എല്ലാവർക്കും നമസ്കാരം രണ്ടായിരത്തി ഇരുപത്തി നാല് ഓഗസ്റ്റ് മാസം ഇരുപതാം തീയതി അതായത് ഇന്ന് ചിങ്ങമാസത്തിലെ ചതയ ദിനത്തിൽ ശ്രീനാരായണ ഗുരു ജയന്തി ആഘോഷിക്കുന്നു ജീവിതത്തിൽ തടസ്സരഹിതമായ ഒരു വഴി സൃഷ്ടിച്ച് ആത്മീയ ബലം നൽകുന്ന ഗണപതി സ്തുതിയാണ് ശ്രീനാരായണ ഗുരുദേവൻ രചിച്ച വിനായകാഷ്ടകം ലളിതമായ സംസ്കൃത ഭാഷയിൽ രചിച്ച് എട്ട് പദ്യങ്ങൾ ഉൾക്കൊള്ളുന്നതാണ് വിനായകാഷ്ടകം ഇഷ്ടദേവതാ ഭജനം വഴി ആത്മ സാക്ഷാത്കാരം നേടുന്ന വിധം വ്യക്തമായി ഇതിൽ പറഞ്ഞിട്ടുണ്ട് ഈശ്വര ആരാധന രൂപത്തിലുള്ള ഏത് കർമ്മത്തിൻ്റെയും ആരംഭത്തിൽ ഈ സ്തോത്രം ജപിക്കാവുന്നതാണ് പ്രഭാതത്തിലും പ്രദോഷത്തിലും ഈശ്വര വന്ദനശേഷം ഈ സ്തോത്രം ജപിക്കുന്നത് ശുഭമായിരിക്കും ശ്രീനാരായണ ഗുരുദേവൻ രചിച്ച വിനായകാഷ്ടകം म देववृन्दं लसद्वेदकन्दं चिरश्रीमदिन्दुं श्रीद श्रीमुकुन्दं बृहचारुतुन्दं स्तुद श्रीसनन्दं जडाहीन्द्रकुन्दं भजे किल देवगोत्रं कनदेमगात्रं सदानन्दमात्रं महाभक्तमित्रं शरश्चन्द्रवक्त्रं त्रयीपूतपात्रं समस्तार्तिदात्रं भजे शक्तिपुत्रं गिलान मालं चलत् भोगिमालम् सदा दानशीलं सुरारादिकालं महेशात्मबालम् पुण्ड्रजे लोकमूलम् उरस्तारहारं शरश्चन्द्रहीरं सुरश्रीविचारं हृदार्तारिभारं कडेदानपूरं, दानपूरं जडाभोगिपूरं कलाबिन्दुतारं भजे शैववीरं विभद्भङ्गदक्षं चलत्सारसाक्षं पराशक्तिपक्षं श्रीदामर्त्यवृक्षं सुरारीधृदक्षं परानन्दपक्षं पदे श्रीशिवाक्षं सदाशं सुरेशं सदा पातुमीशं निधानोद्भवं चन्दरप्रेमकोशं धृदश्रीनिशेषं लसदन्दकोशम् चलचूलपाशं भजे कृत्तपाशं तदानेकसन्दं सदा दानवन्दं बुधश्रीकरन्दं गजास्यं विभान्दं करात्मीयदन्दं त्रिलोकैकवृन्दं सुमन्दं परन्दं भजे अहं भवन्दम् शिवप्रेमपिण्डं परं स्वर्णवर्णं लसन्दखण्डं सदानन्दपूर्णं विवर्णप्रभास्यं धृतस्वर्णभाण्डं चलचारुशुण्डं तुण्डम्